तू राईरो पर्वत करच, पर्वते राई करच। हा। जे सात बेटी, वा, वा। एकुलतो एक बेटा राहुल गणपती राठोड। हा। ये राठोड परिवारेरे दुःखेरे माई सुख निर्माण करन देवास्तु रातभरेरो भगवानेरो नाम, प्रभाती जेर नामेरो अन्नदान। वा। जेरे बुद्धिमत्ताती जेन जतरा केतो आय, जतरा पटातो आय, हा। मारे बुद्धिमत्ताती जतरा काई मन बोलतो आव, जतरा पटातो आवच, वा, वा। ओतरा पटायेर प्रयत्न करूचू। हा। शांतता बाळगत सांभळ रेचू। वा, वा। ही दृष्टिकोन समोर रकाडताणी मन तमारे तांडेरे माई जेन रोही पिंपळगाम का जोडच। हा। रोही पिंपळगाम तांडेर आयोजन कमीत कमी 7, 8, 10 वर्ष वेगे, वे लारा खूप जणे रांग आयतो। हा, घणे तरी ध्यान कररो तो महाराज। काय केताय? आज लागो नंबर मन रुई पिंपळगामेर तारीख जारी कोनी करत। दादा, याचा आवाज वाढवा ना। हा, थोडं वाढवा दादा। याचा आवाज वाढवा। जेने करतानी किशन महाराज, हा। बाबळगामेर किशन महाराज र, हा। ओटेमेन ओरो आणि मारो कार्यक्रम खूप जणे आंग हुयो तो। हुयो तो। अब हमारे रोहिदास जी बंधु जेर फोन आये ती, हा। ओर फोनेन मान देतानी, हा। तमारे तांडेवाळेर मान देतानी, वा, वा। तमार मानेनुसार हम आवगेचा। हा। जसो तमार माने हम आवगेचा, वसो तम तमार मानेती हमेन निभान लेजियो। वा, वा, वा। अतरा बोलतानी मारे कार्यक्रम लगे सुरुवात करूचू। हा। शांतता बाळगत सांभळतो दृष्टिकोन समोर रकाडतानी। वा। नमो सद्गुरु। वा। तू किया ज्ञानदीपा। हा। नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा। नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ते। हा। नमो सद्गुरु भास्कराय पूर्णकीर्ती। वा। सेवे लागी सेवक झालो, तुमचे लागलो निज चरणा। वा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, हा। गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुदेव नमः। सेवालाल भगवान की जय। माऊली श्री जगदंबा देवी की जय। अखंड बाळ गुरु रामराव जी भगवान की जय। धर्मगुरु प्रेमसिंह जी महाराज की जय। जन्मदाता माता पिता की जय। गुरुदेव रूपसिंह जी महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। हो। भजनेन करूये सुरुवात, जोडन दोई हात। वागेवाळी सारे करून मुले साथ। गोरावाळी करून मुले साथ। भजनेन करूये सुरुवात, जोडन दोई हात। वागेवाळी सारे करून मुले साथ। गोरावाळी सारे करून मुले साथ। भाई बोल। याडी रकार इंदुरी लाज। येतो तारो माने सतवता जोडन दोई हात। ए वाळी सारे करून मुले साथ। गोरावाळी सारे करून मुले साथ। लक्ष्मण महाराज। हा। हमारे जनलक्ष यूट्यूब चॅनल। वा। इनरो तो आवाज जावच नी, इनरो तो आवाज जावच नी। मन मोकळो रमेर आदत नी, पकड मेलो जो येवच। हा। म्हणजे गळा बांध जो येवच। नाही, ये मार खाना कोण तू? हानु करना। बांध नाके तो श्री स्वामी कुमार। कधी नाही बळत ना। सरारे बळत खात सरारे जसं। हा। चालत। हा, हा, समजावं। एक नंबर। हा वे। करताणी भजनेन करू सुरुवात, जोडन दोई हात। हा, वागेवाळी। वागेवाळी। हा, तारे गोरून भुलेस मत। मत, मत। ये या। हा। ई समाज कसो रे? हा। घणो अनाड़ी तारो समाज। समाज रे वाळो जंगल झाड़ी। जरा रखाड येंदूर लाज। लाज। ये तांडो मांडे जत वोत जोडन दोई हात। हात। हमार घर कोनी वेत्ते, हा। हमार बंगला कोनी वेत्ते, वेत्ते। हमेन बिल्डिंगे कोनी वेत्ती। हा। अरे हमेन रे सर झुपडार घर वेत्ते, झुपडार घर। हा। हमेन खेतारी कोनी र, कोनी र। हमेन कधी जायदादे कोनी र। हा। हमार बाप दादा लारेर काळेरे माई, हा बाई। गावडी चराते चराते जत जत पाले तांडे वोत वोत हमार तांडो वसगे। वसगे। आणि वो तांडेर माई महाराज देवळ कोनी विये, विये। मंदिर कोनी विये, विये। पण दी झंडा जरूर छ। हा, दी झंडा। कुणसे झंडा? एक भगवा। एक धोळो झंडा, एक भगवा झंडा। वा। वो दी झंडा छेंडीर माई रेवाळो ज्ञानी ध्यानी गोरमाटी समाज। समाज। कारण चालू कार्यक्रमे ऊपर, हा। हमारे हरिभक्त परायण रोहिदास महाराज, रेवाळे रोहित पिंपळगाव तांडा, ओरे संमती 51 रुपया भेट दिनो, भेटी बद्दल धन्यवाद। वा। तर अतरातीच कोनी, पण तू जगदंबा देवी काई कीधी महाराज? काई? रामाजी नायक। तिन्ही भगती भीमा नायकेना। याडी लगाई अखंड ज्योत जोडन दोई हात। वागेवाळे बारे गोरुण बोले समाज। हो रे, बारे गोरुण बोले समाज। बोल भाई बोल। एक तत्वेरी भक्ती वताई। तार भागे गोरा भगत जोडन दोई हात। वागेवाळे तारे गोरुण बोले समाज। तारे गोरुण बोले समाज। कारण चालू कार्यक्रमे ऊपर रेणुकाबाई गोविंद जाधव दुर्गानगर तांडा ये हमारे मामी सामती आणि रोहिदास गोविंद जाधव दुर्गानगर तांडा ये हमारे भाऊजी सामती 101 रुपया भेट दिले, भेटीबद्दल धन्यवाद। वा, वा। जयराम तुकाराम राठोड, हा। दुर्गानगर तांडा येंदुरे सामती सुद्धा 21 रुपया भेट दिले, भेटीबद्दल धन्यवाद। का केरो छू महाराज? वा। वो आदिमाया शक्ती, हा, वा। आणि वो सेवा भायारे सारू। हा, वा। जना हमारे काळू नायके कधी लेतानी। हा। काळू नायकेन पाई। हा। रामजी नायकेन पाई, पाई, पाई। भीमा नायकेन पाई, पाई। हमारे गोरमाटी समाजेर माई भक्ती वताई। हा, बा। जना पाई, पाई। जना हमारो गोरमाटी समाज, हा। प्रगती पदेर ऊपर आयेरे सारू। वा। अतरातीच कोनी हमेन कुण ओळखेवाळो रो? कुण ओळखेवाळो? हमेन कुण नाईक साहेब केवाळो रो? हा, आपणे आणि एक वसंतरावजी नाईक हमारे गोरमाटी समाजेरे माई हरित क्रांतीचे प्रणेते न बणो। न बणो तो कुण नाईक केन हाक? तब हमेन नायक कोई कोनी केवाळो। कोई कोनी। म तो केवाळो। कुछ नी। हा, बनी। आपण गोरमाटी चार प्रांतेर माई, चार राष्ट्रेर माईच। हा। भारत देशेर माई गोरमाटीच। अच्छा, अच्छा। पण, हा। प्रत्येक राष्ट्रेर माई महाराज, हा, बनी। आपण बोली भाषा एकच। एकच। आपण वेशभूषा एकच। एकच। पण आपण कॅस्टेरो बदल। बदल, बदल। तम विजयंतीर माई छो। हा। तम, हा। विजयंतीर माई छो। वा, वा, वा। म एसटीर माई छू। हा। आणि एवढी कर्नाटकेर माई, हा। एससीर माई छ, अच्छा, अच्छा। कधी ओपनेर माई छ। अच्छा। आपण कॅस्टे बदला नाके। बदला नाके। बदलावा लोक मनुवादी लोक। हा। हे मनुवादी लोक पूरा आज भी आपणेन संगत छ महाराज। संगत छ, संगत। आज भी आपणेन, हा। संगत छ। हा। पण हमारो सेवा भाया केरी संगत कोनी कीदो। हा। जगदंबा याडी भक्ती कीदो, कारण वो भगत बणे, भगत। बणे, बणे। आज भी भगत इतर समाजेम छे। जरा गण गण फरनी तू काय डोकरा छी काय? हकार रेस लोक एवढे एवढे। तारो ध्यान के पर छ? पिसा वाळे छ। भजनेर ध्यान रखड बडा। आता बेटरे तो आपण को काही भी हाल। पिसा लोक दाढी देरे छ। थोडी बापूनो दाखरण हात हलारे ना मग देख रोज। हा, आबेतीच पिसा पत्रा का धासरोजी मुख। हावनी। फररोज छोराऊ। हाव। फररोज मस्त, लारो तोरच लान देवाळो छ। हावनी। बाजू जाईनी। से बापूनो पिसा काढन हाते देख मेलेस को एक जाग लगू। आणि अतरा पिसा पिसा मत कर। हा। पिसा आवत तार लगू। आवत, आवत। हे पैसा। हा, तुझे कमाऊं कैसा? तुझे कमाऊं कैसा? बन जा मेरा नामदेव महाराज जैसा। मग काही झाड चुकाय। रात रे तर दिये रे तर पिसा मोजाय लगाडरो छी, लोक सोये टेमे तू पिसा मोजारो छी। अरे हानूच छे। हा। आपणेन कोई, हा। भगवाने नामेर छंद छ। छ। भगवाने नामेरो भजन छ। छ, छ। आपणेन चार भजन जर ना आयो। ना आयो। ये रोही पिंपळगाव आपणेन काही देखेवाळ रे। काही देखेवाळ। आपण येंदूर मूर्ती काही देखेवाळ रे। आपण उंदेर काही देखेवाळ। ये बापूर तेरवी तम आमेन काही दिखायवाळ। काही दिखायवाळ। भगवानेर नामेर चार भजन आवच। आवच। आणि वो भजनेन महाराज, हा। वन हित ते करावे देवाचे चिंतन। चिंतन। आणि जनी करणीचे, हा। करू नये। करू नये। कारण वो सेवा भायानो जगदंबा देवीन वंदनेर चालू करेच। वा, वा। पण जगदंबा देवी काही केली? काही केली? कोळा कोळा वेते। कोणी खायेन माटीती माटी। वो तो लोईरी लगाय जोता जोरण दोई। तम दिटे महाराज। हावनी। कधीतरी एकान गोरमाटी बस स्टँडेर ऊपर हुबरतानी। हा। देव सेवालाल के नाम पे 10 रुपये करन कधी मांगतो दिकाय? मांगोच काई? हमारो गोरमाटी कधी एक 10 रुपया, कधी एक 5 रुपया मांगोच काई? हा, हमार गोरमाटीरो हात हेटेती छे। अरे, ये गोरमाटीरो हात हेटेती छे। हा, ये गोरमाटीरो हात। अतरा दानशूर छी गोरमाटी। हावनी। येरो हात सदाई नी ऊंचेती छे। हा, ऊंचेती छे। ये तांडेर माई एक मांगेवाळो आव जाय तो। आव जाय तो। सवार प्रभाती एक मांगेवाळो आव जाय तो। आव जाय तो। वन एक गामेर माई जरी कोनी 1000 घरेर वस्तीर माई। हावनी। लोक आठ पाळी अनाज करन देईनी। देईनी। पण हमार 150 घरेर माई आव जाय तो गोरमाटीरे। हा। वन कुंटल भरो अनाज करन वाट लगा देच महाराज। लगा देच। अतरा दानशूर गोरमाटी छ। छ, छ। या, ई लोई करच लोई शरीरेरो। हा। हे परेशनारो घाम जिरावच। जिरावच। अन घाम जिरातानी कदो तम हमार लोई रक्तेन आपण भाटान। वा, वा। फोडतानी पिसा कमायेवाळो गोरमाटी। छ, छ। ठोकरेती सस्या मारेवाळो गोरमाटी कच ये गोरमाटीन। हा। आणि ई अतरा दानशूर गोरमाटी हमारो। हा। कधी कमी कोनी पडोया। हा। कारण ये गोरमाटी ऊपर तार साथ छ। साथ छ। ये गोरमाटीन तू भक्ती दिनी, दिनी। मार्गदर्शन वताई माता माऊली। वा, वा, वा। कारण तारे सोय हमारी गाडी 3.5 हातेर चालेनी। चालेनी, चालेनी। कारण हाव। कोनी, म्हणजे काही आवाज ज्यादा आहे, रोज कमी आहे रोज। तबला जरा दूर लो बाबा। हा, हा काय? वन कारण वच एकदम मध्ये बिन वंदन करताय। वा, वा। दी शब्देर माई सेवा भाया बलावा। हा। सेवा भाया तमामेन वा, वा। काही कमी कोनी दिनो महाराज। हावनी। भरपूर दे मेलो। खूप देनाको। सेवा भाया अतरा दिनोच। हा। सात पिढीन गोरमाटीर खुटेवाळो छे। खुटेवाळो छे इचा। ई जे सेवा भायारो नंगारा छ। हा। हवाल आपले बापूनो बोले, हम सुद्धा वो नंगारार ऊपर बोल रे छा। हावनी। ये नंगाराम काही ताकद छ। हा। ये नंगारार माई काही ताकद छ। काही ताकद। शिनू, हावनी। ई नंगारा कमीत कमी। हा। सेवा भायारो नंगारा। नंगारा। कमीत कमी कतरा रुपयारो? 2500 ते 3000 रो नंगारा। 2500 ते 3000 रुपयारो नंगारा छ। नंगारा छ। टाळेर जोड। हा, 1000 ते 1500। 1000 ते 1500 रो। वा, वा, वा। एक थाळी लेंगे, हा, 1000 ते 1500 रुपया। हा। पूरो साहित्य जर दिटे। हा, 6, 6.5 हजार रो। तो 6, 6.5, 7000 रो साहित्य छ महाराज। साहित्य छ, साहित्य। आणि ई एकला असो कसगो छ। हावनी, वर नटच कोनी ढील वेवाळा। सेवा भाया असो कसगो छे न। हावनी। ई जिंदगी ढिलो वेवाळो छे। छे, छे। आणि ई नंगारा, हा। ई नंगाराच कोनी। कोनी, तम 10 लाखेर गाडी लाव महाराज। लाव, लाव। 10 लाखेर गाडी लाव। लाव। वो गाडीन भाडे प वाट लगाडो। हावनी। वो गाडीन हा, भाडे। भाडे प वाट लगाडो। लगाडो। वो गाडीन ड्रायव्हरेर खर्चा। खर्चा। वो डिझेल मेंटेनन्स। हावनी। वो गाडीन कसं कोण? हा। वो finance maintenance. Maintenance. से काढतानी हा। मालकेन 10 लाखेर गाडी 2500 रुपया रोजेर दिनी तो घणे वेगे। घणे वेगे। दाडेर 2500 जर दिनी भियार गाडीच नी। तो घणे वेगे। ट्रक छ मोठो। पण ई 7-8 हजारेरो साहित्य छ महाराज। हा बा। 7-8 हजारेरो 7 हजारेरो साहित्य। साहित्य छ। हा। आणि एके दनेर। हा। ये चार पाच लोकून। हा, 1500, 2500 रुपया देरो छे पाच लोकून। एक मनक्यान दनेर 1500, 2500 रुपया देरो छे। हा, पाच। पण सेवा भाया काही कमी देगो छे। काही कमी। कारण नंगाराम काही ताकद छ के जाऊ महाराज। हा। काही तारे नंगाराम असं रे बाओ। राम सत रे बा। हा, देशो देश। देशो देश पेरारो छी। हा, चार देश फरगे। महाराज, चार चार पाच पाच दने नींद न रेता वेळेस। न रेता बी। स्वतः ड्रायव्हिंग करेर बाद, हा। जना हनु फरते फरते जावाचा नी, हा। सेवाभायार नंगारार माई अतरी ताकद छ। ताकद। आभे लोकु कुणसी गोरमाटीर भजने ऍक्सिडेंटेर माई मरगोच बा हनु सांभळे कोनी। कोनी सांभळे। आभे लोकु एखादी गोरमाटीर भजने वाटेर ऊपर पडगोच बा हनु कधी सांभळे कोनी। सारी रात भण भण करच। हावनी रे, सारी रात फररेचा नी। जेने करताणी, हा। अरे वो ताकद जर विये, विये, विये। वो सेवा भायार। वो सेवा। ओर माई काई ताकद छ। काई ताकद। वो मारे सेवा भायार माई, हा। काई ताकद छ। हा। झांजताणी नंगारा तारे हातेरो। हा। तूच शिकायो सेन। हा, भजन। भजन बोलेरो। हा। पछी देणगी हमेन कुटेनी। कुटेनी। पण देणगी दिनो काई रू? काई दिनो? देणगी, हा। दिनो काई? काई? बाबू तारी देणगी कुटेनी। तारो नंगारा हातेती कुटेनी रे बा। बापू तारी देणगी खातू खुटेनी। खातू खुटेनी। हमेन गोरमाटीन चोर लुटेनी। हा, कोई चोर। तम हमेन कोई लुटेवाळ छे। कारण चालू कार्यक्रम ऊपर हमारे मामाश्री बालाजी बाबा पवार, रेवाळे दुर्गानगर तांडा, वाह। ये हमारे मामारे सामती 51 रुपया भेट दिनो, भेट बद्दल धन्यवाद। हा। करण महाराज, वाह। का केरो छू? का केरो? सेवा भायार देणगी आजे गोरमाटीन खुटी कोनती। खुटी कोनी। आणि वो गोरमाटीन चोर सुद्धा लुटेनी। हा, लुटेनी। जत वाजिये नंगारो घोर। घोर। सदर जाय गोर। गोर। भडक जाय चोर। चोर। जत नंगारारो घोर रिये, रिये। वत गोरमाटी सदर जाय के लागो। सदर जाय के लागो। आणि वत, हा। चोर सुद्धा कोनी आव। आव। आणि आजे लोक आपणे गोरमाटी समाजेरे माई महाराज। हा। आपणे गोरमाटी लोक लारेर काळे बरेचसे नाम रखाडे। हा। बरेचसे नाम रखाडे। रखाडे। आपणे चोर लंबानी के दिने लोक, चोर लंबानी। हा। आपणे उपरेती पाणी घालते ते बामण बामण्या लोक। हा। ये वेळेन आपणा मुंडी जना हाल। जना आपण धार पाणी बंद व। जना पाणी धार बंद व। वा। वो काळात सगाई। हा, छे, हमार समाजेरे माई एक एक छचा पर असे एज्युकेटेड बने महाराज। हा। असे एज्युकेटेड बने, बने। आज IPS बनेगे, हा। कलेक्टर बनेगे, वकील, डॉक्टर बनेगे, बनेगे, वकील बनेगे। बनेगे। काल परमेर एक नानकीस घटना तमेन केतानी चलो जाऊं। हा, बनेगे। एक छोरा मारे तेलंगाणा रे माई, जी। आदिलाबाद जिल्हा रे माई। हा। आदिलाबाद जिल्हा रे माई, वा, वा, वा। जेर बाप मर मेलो। हा। जेरो बाप मर मेलो। मर मेलो। काका डॉक्टर। हा बा। यूट्यूब ऊपर वात जारीच महाराज। हा बनी। काका डॉक्टर ना, काका तीन छचा परून काका एज्युकेशन भारी भारी रो करारो। करारो। आणि येर बाप मरगो, हा। ये छोरान खेतेम रकाडे सारू काका येन एज्युकेशन बरोबर कोनी देरो। हा। शिक्षण बरोबर कोनी देरो। कोनी देरो। पण छोरान टॅलेंट ओरो मालम र। हा। ओर माई ओन ताकद मालम र। र, र। आणि काकान को, काका मन 1 लाख रुपया दे रे। दे रे। कधीतरी मारे एज्युकेशन कामी पडिये। वा, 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 वा। जना काका स्पष्ट के दिनो, तोन रप्या कशेन चावच, गच बळद चरा, घर तोन घरती शाळा कर के लागो गव्हर्नमेंट। हवा। रात्रन दन आखीर माई तेल घालतानी अभ्यास किदो महाराज। किदो, किदो, रात रात्रन दन आखीर माई तेल घालन अभ्यास किदो। हा। लार गोजे मिनार माई छोरा कलेक्टर बणो। Collector, collector. गोजे मिनार माई, हा। हमार गोरमाटीरो छोरा बिगर बापेरो, हा। बिना पिसारो कलेक्टर बणोच। बणोच, आणि वो छोरा कन आज काही गोरमाटी हमार कधीतरी कामी काढले रे। काढले रे, काढले रे। कारण हम कधीतरी आज हा। या हानू काही करो। कधीतरी हम प्रगती पदेर ऊपर छा। महाराज, हा। आपण आज कामयाब छा। हा। खरं वो सेवा भायार देणगी तम हमेन खुटेनी। पण सेवा भाया तम हमेन दिनो काई? हा। सेवा भायार चमत्कार तम हम दिटे काई? काई? हमारो सेवा भाया, हा। लाखों संत में एक संत छ महाराज। हा बनी। लाखों संत है जगत में, एक भी नहीं है काम के। सब स्वार्थ के लोभी बोले, केवल डंका बजाते हैं नाम के। नाम के। नामेर डंका बजावा साधु संत खूब देख लीधे। देख लीधे। पण मारो सेवा भाया कधी धुजो कोनी, हा, कधी खेलो कोनी, कधी भक्तीर माई जातानी कजो मुंडी कोनी हलायो। वा, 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 वा। पण तरी सेवा भाया काही ताकद पुरायो। हा। डफडा बगल काढा। काढ बगल, ओतीच करो। अतरातीच कोनी, हा। पण सेवा भाया काही किदो। काही। तार कन आई भाया देख मारी छोरी। ओरो मरगो तो पति करन बाई रोरी। उयो मरदा जीव तो बळायो रे बाओ। देवी देवतान वंदन करताणी, हा। तर हमार ब्रह्म विष्णु महेश वोच, हमार गणपती वोच, हा। सेवा भाया जेता भाया बामणालाल महाराज सती सामकी याडी, वोच। जगदंबा देवी सिवाय तम हमारो आधार कोई छे महाराज। कोई छे, कोई। फक्त आपण छा, हा। ज्या कुळी जन्म घ्यावे, ज्या कुळी जन्म घ्यावे, हा। आणि त्या कुळाचा उद्धार करावे। करावे। ज्याचे मीठ खावे, त्याचे काम नीट करावे. ज्याचे खावे मीठ आणि त्यांचे काम करावे नीट। नीट। आपण नुण खारे विये तो सेवा भायारो खारेचा, हा, खारेचा। नुण खारे विये तो जेता भायारो खारेचा, खारेचा। नुण खारे विये तो बामणालाल महाराजेरो खारेचा। खारेचा। वंदूर काम करताणी सिद्धीर ऊपर ले जावा महाराज। हा, बा। दी शब्देर माई गणेश गणपती वंदन करेच। वा, वा। देवा तुची गणेशू, हा। सकळ आत्मती प्रकाशू, प्रकाशू। मने निवर्ती दासू, हा। अवतारी जोजी। जोजी। करण वो गणपतीन का केरच? का? हाक मारू रे गणनायकेना। ध्यान करू रे सिद्धिविनायकेना। ध्यान करू रे सिद्धिविनायकेना। हाक मारू रे गणनायकेना। बोल। ध्यान करू रे सिद्धी। आदि अनादि तुझी रे गण। केरो तुकाराम सोम जाण। तोच प्रथम बोलावू भजनेमा, ध्यान करू रे सिद्धिविनायकेना। ए ध्यान करू रे सिद्धिविनायकेना। हाक मारू रे गणनायकेना, ध्यान करू रे सिद्धिविनायकेना। ध्यान करू रे सिद्धी विनायकेना। बाबू, जेन गणपती केरेचा। केरेचा। जेन गणपती केरेचा। केरेचा। तम हमच कोनी, ऋषी मुनी जपी तपी वेद पुराण, हा। जेर नामेर वर्णन किदे। वा, वा। अन वो गणपती कुणसोच महाराज। हा। कारण चालू कार्यक्रमेर ऊपर, वा। शंकर किशन राठोड, हा। संगीताबाई शंकर राठोड, लक्ष्मण शंकर राठोड, रोशनबाईच नी? रोशनबाईच। रेशमाबाई लक्ष्मण राठोड, हा। आकाश शंकर राठोड, हरदा तांडा, ये हमारे सहपरिवार राठोड परिवार सामती 101 रुपया भेट दिने, भेटी बद्दल धन्यवाद। वा, वा। कारण महाराज, हा। जेने करताई, हा। जेन ऋषी मुनी जपी तपी वेद पुराण के। के। महादेवाचे लग्न लाविता होता गण, गण। पार्वतीचे लग्न लाविले त्याही गणान, त्याही गणान। आदि अनादि तो गण, वा। आणि तुका म्हणे, हा, सोहम जाण। जाण। आजी तुकाराम माऊली केरोच, केरोच। हमेन मालम छे केला। छे केला। सोहम जाण। हा। पण सोहम जाण केरेच बा। हा। पण सोहम छ काई? हा। सोहम, हा। छ काई? आणि वो देखेच काई आपल्याला? हा। आणि वो गणपती छ कसो? कसो? वो गणपती, हा, छ कसो? कसो? 14 विद्या 14 कला। आणि ओरे माई कनाई पारो कोनी भेला। हम हमारे तारे चरणे। वरकन 14 विद्या, 64 कला। कला। वरमाई कनाईच कोनी पाडो वेला। वेला। आपल्याकडे एक कला जर आवगी। हावनी। एक कला जर आवगी। हा। वर वचका ते हिंडत। हा, तन तन कुते हिंडत। वर वचका ते हिंडत। शरीर कतरे रेच। तम देखो नी, हावनी। एखाद मनक्या नंगारा आचो वजाय दो। हावनी। नंगारा आचो वजाय दो। हा, मारावडा माटी छे के दो। या हमार डफडा वाळेन। हावनी। ये नंगारा वाळेन। हा। ये डफडा वजातो आव, नंगारा वजातो आव, ढोलकी वजातो आव। सेज वाते करतो आव। अब येर कला येर कन थंबरी कोणती? हा। मग सतत कार्यक्रम छ। आणि नगारा वजकाळतो हिंडरोज आज तीन वजारो होतोय। सतत कार्यक्रम छ। हा। तरी एखादा गॅप पडगो तो दुसरेला धाशेन करत बा। खरंच, खरंच। एखादा गॅप पडगो। हा, हे मला तारीख लेतो, तो ठीक जी, नी जारो दुसरे। दुसरेला धाशेन करत। हा, बनी। एक कला आपल्या थंबरी कोणती? थंबरी। पण वरकन 14 विद्या 64 कला रे रे बा। हा। वरमाई कनाई वेला कोनी पाडो। कोनी पाडो। वरमाई? एक कला वासु काई नानक्या वेला कर रे, काई रातन दिये वेलाच करते हिंडरेचा। कसे रे? कला। कसे रे वेला पडगे तार माई? वजायरच कला छ ओर कन। आपणे कन एक कला छ। कला छ। तरी ओर माई वेला छ। वेला छ। ओतरी कला रेर बाद। बाद। ओर माई वेला कोनी पडे महाराज। कोनी पडे। ओर माई वेला कोनी पडे। कोनी पडे। पण गणपती तमाम जे केरेचा, महादेव पार्वतीरो गणपती कोनी। वा, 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 वा। महादेव पार्वतीरो गणपती कोनी। कोनी। पण सोहम ज्यान का को? तुकाराम माऊली, सोहम ज्यान का को? आधी अनादी तो गण। गण। अन तुका म्हणे सोहम ज्यान। महादेवेरी वाया मे तो वतन पार्वतीरोई वाया मे तो। आणि वन आपण केरेचा महादेव पार्वतीरो गणपती। गणपती। आणि आपण काय आता पोळावेन 5 दनेन बसारा तर वही गणपतीच। ऊ एक गणपतीच। आणि ऊ काही गणपतीच काय बाप? हावनी। मग तो कुठून येतो गणपताच। काही गणपती आज काही? कोनी र? गणपतीच बी येनी। पोळावेन 5 दनेन बेसेलो गणपती। गणपती। ऊ गणपती साधाच छेचा। छेचा। ऊ आरोच कतो डर लागत। हावनी। ऊ कना आरोच कतो डर लागत। डर लागत। कशेन लागत डर? कशेन लागत? घरावाळा तो केरोच 11 दन ते बाई 5 दनेती सुरुवात भजन रच कच। आणि ऊ 5 दनेन जे बसाराचा। बसाराचा। ओर छच्या पर वन जना लाहेन जावच नी। हावनी। आपण तांडे माई पोरपट्टी छच्या पर पिसा गोळा करतानी। हावे। जना नवयुवक मंडळी लेहेन जावच नी। जावच। गणपती लेहेन जावदार तमार मुतखेडेन जान देखो तम। वो छच्या पर वो गाडीर माई गणपती मेल दिने नी। मेल दिने। ओर आजूबाजून उबर जाय, ओर नख तुटे देनी, ओर हात तुटे देनी। ओर कलर सुद्धा अतरा को जाय देनी। ओर मुंडो बांधन, ओर हार घालन, ओर प्रेमेती लाव। लांबो लच पडन। प्रेमेती लाव। हावनी। वन जना तांडेम बसार नाके, ओर सांझ प्रभाती आरती सुंदर करच। करच। सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची। जय देव, जय देव। जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती। अतरी सुंदर आरती करच। करच, करच। 9 दने लगू प्रेमेती आरती करच। हा, लाडेती बोलच। 10वे दन महाराज। जना वो उपरती वो जागे परती पाडन वो ट्रॅक्टरे पर किंवा टेम्पो मेल दिने। मेल दिने। पण जनाती गणपतीरो एंद्रो नातो तुट जाव। तुट जाच। तू तार तोन देख बागत, हम हमार हम देखाच। देखाचा। एक गणपती एक गल्लीमा, ये नाचच एक गल्ली। एक गल्लीमा। डीजे बंद वेगो तोही नाचच काही काही तो। जनरेटर पर नाचू करत लागती। म्हणजे सरसुमारच रही नी। काय काय तो तळ्या मारलेले चले जावायचं, ये याडी, ये बापू, ये करते। आणि वो गणपतीन, वो गणपतीन महाराज लेजान फेकेर वेळेस आखरी 4:30-5 लोक काम पड जावच। वो घर, वो रचच। ये नाच नाचन हार जावच। काही वावडी पडन डूब। येंदून चालेही जायनी। आणि इथून हाले फेकेही जायनी। पण तो चार पाच डोकरा जायवाळा काय करेवा बिचारे शाणे शाणे मनक्या। गणपती बाप्पा मोरया केर मोरया कच। वंदून काय गणपती उपडे नी। वो पच उपरे ती असो ढकलवन। वो फुले आपले जान। भलाई ओर हात तुटो, ओर टांग तुटो, ओर मुंडी फुटो, आणि हाकारन पच गणपती बाप्पा मोरया। पुढच्या वर्षी लवकर या। तमार गच्चाटी खायला आयवाळो। कशाला मोरी पडायला लागी, होळात पडायला। हा, हा। करो नी बा, प्रेमेती करो। प्रेमेती जर किदे नी, आज आपले सेवाभाया जयंती मनायला रे 15 फेब्रुवारी महिनो। वा, वा, वा। मग कुठून 15 फेब्रुवारी कार्यक्रम महाराज आपका जे दिटो मग। मग वैरे 11 वर्षेती भजन करू। पण आपका जना दिटो गणपती जयंती सेवालाल महाराजेर। वा। नागपूर जिल्हार माई कार्यक्रम र। 12 तारीखेन। आणि 13 तारीखेन वर्धा जिल्हार माई र। 14 चंद्रपूरेन र। बापूर जयंती। वो वर्धा जिल्हारे माई लोक 7 दन सेवालाल बापूर सप्ताह बसारताणी। बसारत, बसारत। सात गामेन हमार एक गोरमाटीर तांडो बुंदीरो जेवण खरारो महाराज दाडी। सात गामेन एक हमार गोरमाटीरो तांडो बुंदीरो जेवण खरारो। खरारो। अतरा हम दानशूर छा, अतरा हम आजी प्रगती पदेप चलेगेचा। चलेगेचा। फक्त अतरा करो भिया, कधीतरी आपण, म कुचनी, म तमारो भाई समान छु। वा। म कोई तमेन अतरा ज्ञानी छे, पंडित छे, अभ्यासी तमेन केसरी को छे। पण फक्त विषय आणि फॅशन ठसनेती जर बचगे नी, तो आपण जिंदगीन सदरगे महाराज। सदरगे। कारण अतरा बोलतानी कार्यक्रम टाइमेरो बंधन छ। वा। अधिकार तैसा करू उपदेश, रात खूप काही बोलेर छ। जसो जसो मन पटातो आहे, जसरा केतो आहे, तमेन जसो कार्यक्रम लागच, वसो कार्यक्रम मळ जायवाळो। मळ जायवाळो। मनोरंजन को, या कथा को, खुशी, पुराव को जेर ऊपर बोलते बोलते जाय, अतरा बोलतानी आतच मारे कार्यक्रम थांबू छु। आज हो, आज हो रे दयाळू भजने।